नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरिया खबरें। बिहार झारखंड के ताज़ा खबर खातिर बनल रही रुआ लोगिन भोजपुरिया खबरें चैनल पर। जे अब तक लाइक सब्सक्राइब नहीं कैले तो जल्दी से रुआ लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। कैमूर में बड़ा हादसा होते होते टलल। बोलेरो के बचाव में ट्रक गिरल खाई में। कैमूर संवाददाता संजय कुमार के मुताबिक कैमूर के दुर्गावती थाना क्षेत्र के NH2 पर खामी दौरा मोड़ के समीप एगो बोलेरो के बचाव में ट्रक चालक संतुलन खो देलन आ ट्रक लगभग 12 फीट गड्ढा में चल गई, जौना से ट्रक चालक के आंशिक रूप से चोट लागल बा, जबकि सहचालक गंभीर रूप से चोटिल हो गई बाने। सूचना मिल रहा बा कि घायल दोनों लोग के स्थानीय लोग के मदद से इलाज खातिर निजी क्लिनिक में भर्ती करावल गईल बा। ट्रक चालक मोहम्मद रहमान आ सह चालक बिट्टू यादव गाजीपुर जिला के मलसा गांव के रहे वाला बतावल जात बाड़न। हालांकि ये घटना ट्रक चालक के सूझबूझ से टलल कैसे घट गई घटना? ये तो इधर से बोलेरो चली गई और उधर से हम आ रहे थे। अब उसको बचाने के चक्कर में अब हमारी गाड़ी उधर चली गई। आपका नाम क्या पड़ेगा? मोहम्मद रहमान सहचालक भी हैं जी। सहचालक खलासी। हाँ, उसको चोट आई है, चला गया घर पर। उनका नाम क्या है? बिट्टू नाम है, बिट्टू यादव। घर कहाँ पड़ेगा? मलसा के पास गाजीपुर जिला। जी।